रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा। के कर चलल या भैया गे बरियतिया गे के कर देखी देखी फाटे लगते छतिया गे के कर चलल या भैया गे बरियतिया गे के कर देखी देखी फाटे लगते छतिया गे। सुन रे ला भरवा हमरा यारी तौ बाराती तोर फाटे लगतौ छाती ओई तौ बाराती हमरा या झुके राती तोर फाटे लगतौ छाती। के तोहर अगुआ हलौ के देखे गेलौ हल कवना महीना छौरी शादी सेट भेलौ हल। जीजा मोर अगुआ हलै बाप देख गेले हल आसिन महीना हलै शादी सेट होले हल। चाहे जन जैतौ छौरी देवोरा काटी गे तोरा जय माला पर चलतौ छौरी लाठी गे चाहे जन जैतौ छौरी देवोरा काटी गे तोरा जय माला पर चलतौ छौरी लाठी गे। सुन रे ला भरवा हमरा यारी तौ बाराती तोर फाटे लगतौ छाती ओई तौ बाराती हमरा या झुके राती तोर फाटे लगतौ छाती। होतौ धुआं धुआं पूरा ई टोली गे देख ले बहु कैसे तोहर जैतौ छौरी डोली गे। सुन रे ऐसे नहीं करिहे छौड़ा बस दिहे घर रे तोरे हीरो तोरे रहबौ अइबौ जब नहीं हार रे। कृष्णा आर्यन विक्रम हकौ उठा पाती गे तोरा त पाता ही कहियो कैसन जाती गे। कृष्णा आर्यन विक्रम हकौ उठा पाती गे तोरा त पाता ही कहियो कैसन जाती गे। सुन रे ला भरवा हमरा यारी तौ बाराती तोर फाटे लगतौ छाती ओई तौ बाराती हमरा या झुके राती तोर फाटे लगतौ छाती। बिना रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा।